नमस्कार, जय मगही सबके जगही। आइ हम मगहीपनमे रचल अपन माटि पानिसँ जुड़ल जे मगहीपन छै ओहिमे हम अपन कविता रचना रचने छी जे अपने सबके बीचमे हम सुनाबऽ जा रहल थिन। नहि जाने कैला हमर दिमाग सटकल है, नहि जाने कैला हमर दिमाग सटकल है जे ओलीके प्राण कतऽ जाकऽ अटकल है। हमर मन आत्मा कोन रास्तापर चलै है, हमर मन आत्मा कोन रास्तापर चलै है जे हमरा कही ई लड़का रास्ता भटकल है। हमर दिमागमे कुछ बात खटकल है जे हमरा लोग कही ई पूरा सनकल है। लोकके तन मनमे आगि बुझाबै है, लोकके तन मनके आगि बुझाबै है जेना बुझाइ नेता सब दमकल है। राशन पानीके निहारि कऽ देखली, राशन पानीके निहारि कऽ देखली तऽ सब राशन पानी महकल है। चाउर दालिमे पूरा फुफरी पड़ल है, चाउर दालिमे पूरा फुफरी पड़ल है, ओनाहिते नहि पिलुआ सहकल है। राहत वितरण तऽ कऽ देली नेपाल सरकार, राहत वितरण तऽ कऽ देली नेपाल सरकार, मगर गरीबके पेटमे अखन तो भूख धनकल है। लिस्ट बना बना कऽ राशन नहि दै है। बताबू सरकार राशन कतऽ जमकल है। राशन तऽ नेता सब अपना आदमीके एना कऽ दै है जेना सब ओकरे बाप आ ओकरे अंकल है। कहै छी एना दलाली कैला करै छै तऽ हमरे पर सब उनटल है। भ्रष्टाचारी दलाली खाहूवला सामानमे, भ्रष्टाचारी दलाली खाहूवला सामानमे, तब तऽ हमर देश नेपाल बिलटल है, तब तऽ हमर देश बिलटल है। धन्यवाद। एहि मगहीपन चैनलके लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर कऽ देबै। अपने सबके ई हमर रचना केहन लगलै अपने सब प्रतिक्रिया अवश्य देबै। जय मगही, सबके जगही। धन्यवाद।